नाज़रीन, बुलेटिन की शुरुआत में अवां खे ख़बर ॾियूं त कराची के कमिश्नर मोहम्मद अख्तर मिराथन रैस खटे वरती है। अवां खे ॿुधो त औरतुनि जे कैटेगरी में निमरा इकबाल मिराथन रैस में पहिरीं पोज़ीशन माणी है। अवां खे ॿुधो त औरतुनि जी कैटेगरी में सैरिश खान बी ऐं महानूर फातिमा टी पोज़ीशन माणी है। मुर्तज़ा वाब चयो त मिराथन रैस जड़ा इवेंट्स कराइण लाइ सिंध हुकूमत हर मुमकिन मदद कंदी। अवां खे ॿुधो त मुर्तज़ा वाब वधीक चयो त गैर मुल्कनि खे मिराथन रैस में ॾिसी हौसला बुलंद थिया आहिनि। इन हवाले सां वधीक तफ़सीलनि लाइ असां सां लाइन ते मौजूद आहे कराची मां केटी न्यूज़ जो स्पोर्ट्स एंकर पर्सन मुजाहिद सोलंकी। जी मुजाहिद, अपडेट कजो। जी बिल्कुल, ही चौथी कमिश्नर कराची मैराथन रोड मुनक़िद कई वई, जंहिंमें कराची शहर सां तालुक़ रखंदड़ केतिरनि ई शहरनि जे वॾे अंग शिरकत कई। न सिर्फ़ शहरी आहे पर हुनमें छोकिरियुनि जो बि वॾो अंग हो, डिप्लोमेट जो बि वॾो अंग हो, जिन हिन मैराथन रोड में जेको आहे सो हिसो वरितो। मैराथन रोड में जेको वॾे वॾो इवेंट थियो उनमें सभ खां पहिरियों जेकी कामयाबी हासिल कई उहा मोहम्मद अख्तर आहे, जंहिं सभ खां पहिरियों मुक़ररु टाइम पूरो करे मैराथन रोड में कामयाबी हासिल कई। उन खां पोइ जेकी न्याणियुनि जी रेस हुई उनमें निमरा इकबाल औरतुनि जी मैराथन रोड में फाते थी, जॾहिं त सैरिश खान ॿी पोज़ीशन हासिल कई ऐं उन सां गॾु महानूर टीं पोज़ीशन हासिल करण में कामयाब रही। उन सां गॾु हिन इवेंट में ओल्ड एज जेके माण्हू आहिनि उन्हनि जे लाइ बि 50 वरनि जे एज जे हिसाब सां मैराथन रोड मुनक़िद कई वई, जंहिंमें बि जापानी शहरियुनि जेको आहे सो पहिरीं ऐं ॿी पोज़ीशन हासिल कई। इन मैराथन रोड जो जेको महिमान ख़ासि हो उहो सिंध जो तर्जुमान जेको एडवोकेट आहे मुर्तज़ा वहाब, उहो हुयो। उन सां गॾु जेको चीफ सेक्रेटरी आहे सुहेल राजपूत, उहे महिमान ख़ासि हुया। जॾहिं त नेशनल बैंक जो सदर बि जेको आहे उहो इन महिमान ख़ासि वारी लिस्ट में शामिल हुयो। त मुर्तज़ा वहाब उन इवेंट में ॻाल्हाईंदे चयो त अहिड़ा इवेंट कराइण लाइ सिंध हुकूमत मुकमल तौर ते सहकार कंदी रहंदी ऐं ईअं महसूसु रहियो आहे जेको आहे हिकु भेरो ॿीहर शहरनि जे वॾे अंग शिरकत करे हिन इवेंट खे शानदार बणायो आहे ऐं मुस्तक़बिल में बि अहिड़ा इवेंट कराया वेंदा। जॾहिं त सिंध चीफ सेक्रेटरी जेको सुहेल राजपूत कयो मैराथन रोड जे हिन इवेंट खे मुनक़िद करे हिकु शानदार रक़म तारीख़ रक़म मुनक़िद कई वई आहे ऐं ईंदड़ इवेंट्स बि इन खां वधीक नेशनल ऐं इंटरनेशनल इवेंट जा साबित थींदा, जंहिंमें दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि सां तालुक़ रखंदड़ एथलीट खे शिरकत जी दावत ॾिनी वेंदी। जी, वॾी महिरबानी अपडेट करण लाइ मुजाहिद सोलंकी।